तो हेलो हाय नमस्कार जय जगन्नाथ सांग मैंने केमती अच्छे आपण मैंने भल अच्छे ना आशा करছি आपण मैंने जो भी था जमती भी था बहुत भल था आम भी बहुत भलरे अच्छु तो टिके माने मन खराब हो सब एमती बन्या होकरी माने पानी सब लोक मैंने हैरान होती आमर एपटे पानी आसनी कि केबे बन्या हवा भी देखनी किंतु जो मान आड़े हो बहुत कष्ट लगुच के हैरान होती तो ये तो एबे नहांती जाइछंती ड्यूटी मोर गाधे की काम सब सार सारे खाली रोषे हम अलग कम सब सरला झील ए गाधेने से उठिला लेट्रे से सकाळे उठिला खाई पुणी शोई पड़ा गाधे नाला तो एबे ताको गाधा पाधा करदेवी चलते देखिए से कौन करुच्ची तो देखो मैंने ये गोटे पिला काली राति एमती बाथरूम भितर पशिला पुणी आज से बाथरूम भितर कौन करटी आईचु तू माड़ खाइबू ना ती माड़ खा तू बाथरूम को कहीं आसु ये गोड़ खसब हाँ मु मोर सेपटे काम कर व्यस्त तू ये बाथरूम गईचु कहीं माड़ माड़ पड़ू आस्ते तुम कहीं जाइलु बाथरूम से तो मु एकुटिया जेहेतु ता बाबा नहांती मु एपटे रोषे करूली ठाकुर पूजा सारिकी रोषे करूली से आसिकी माने बाथरूम रे पईची हमर बाथरूम डोर टा बाहर गुटू से लॉक टा भांगी जाइची सेटा देई होनी से पसि जाउची ता भितरे माने बाथरूम टाइल रे गोड़ खसुनी आम गोड़ खसुची तू पड़ी जीव हाँ मैंने कौन करी मुझे पिला को भी मुझे जानी पारनी से माने समस्ते कहे कि बाहर किसी काम ना या संभालिया मो सब बड़ काम तू माड़ खाइबू हसुचु जो बाडे भी ते थरक सब कहीं बाथरूम जाऊचु गाधेला बेले तो रडी पकाउचु गाधेला बेले रडी पकेबे जमा गाधेबनी अलग टाइम निजे जाइए मुंडे पानी मारुची मैंने पुणी तू बाथरूम जीवु बाडेबी सत बाबा आसले कहबी बाडेबी है चलो चलो बाथरूम लाइट बंद हो बोलो बाया आसबो चल चल तू एते दुष्ट होचु आमर एपटू यहाँ दे होनी भांगी जाइए से खोली देकी जाऊँगी आसे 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 आरे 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 धन गोटे फ्लाइंग किस कलु तो एबे मो धन को रेडी कर देछि गाधे धन गाधु गलु नम करदू टे ठाकुर पाखे नम करदौनु तू एमती दुष्ट पड़ू सब ठाकुर पाखे निज मन हम जो समस्त को माने मुंडिया मार कि तुम थर कह कि मुंडिया मारे से जमा भी मुंडिया मारनी से कौन भावे कि जानी कौन धन धन सुनलु धन से मो कथा बिल्कुल शुणे शुणव बेले मन हेले कि बाबा जहाँ कहे से शुणे सब आसे तो जाऊँ रेडी करदेवी कला फला टे लगेदेवी तापरे खाइबा पीवा देवी टे तो ये आम ठाकुर आम जेहेतु बाहर रोचु तो ठाकुर रखा से सुविधा ना कंटा बाड़ेबा भी कांथरे मना कर ओनर किंतु देखिए गोटे ऑर्डर करची ठाकुर आस्थान जब आसला तो रखी देखा जाऊ ठाकुर चाहिए सब ये आम चाहिए कि पारे सब भगवान गो ऊपर देखा जाऊ कौन हो कथा मो झील मो पाउडर डबाटा कड़े फोपाड़ी देछि तार ऊपर थुआई सब फोपाड़ी दौची बोली जस्ट टे रेडी करती से केमती जिद्दी करुच्ची देखु कबाट जमा दिहबनी कौन पाउडर डबाटा तार से ऊपर थुआई माने जिद्दी मत दे सीटा कौन कि धन हाँ पाउडर ना तू तो फोपाड़ू सब देखी मुह देखी अरे गेलु देखी अरे गेलु तो सुंदर ओ
ହେଇ ସେ ଥାଉ ଆସେ ଆମେ ଯିବା ଆସେ ଆଇଲୁ ଆ ଦେଖନ୍ତୁ ଟିକେ ତା କାରନାମା କ'ଣ ତା ଉପରେ ଚଢ଼ିବୁ ପଡ଼ିଯିବୁ ପଡ଼ିବୁ ଦେଖ ମାନେ ଏତେ ଦୁଷ୍ଟ ହଉଛି ସିଏ କ'ଣ ପାଇଁ ଏତେ ଦୁଷ୍ଟ ହଉଛି କହିଲୁ ହାଁ ଧନ ହସିଦେଲୁ ଟିକେ ହେଇତା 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 ପଡ଼ିବୁ ସେ କ'ଣ ହଉଛି ବା ସେ ହାଁ ହେଇ ଆଇଲୁ ଦେଖିବୁ ଆଇଲୁ ଭାତ ହେଇଗଲାଣି ବୋଧେ ଆସେ ତା ହାତରେ ବକର ବକର ହେଇ ଏତେ ହଇରାଣ କରୁଛି ମୋ ଭାତ ବି ଏପଟେ ହେଇଗଲାଣି ଆଜ୍ଞା ଆସ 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 ସବୁଥିରେ ହାତ ମାରୁଛୁ ତୁ ନା ମୋ ଝିଅର ପଖାଳ କେତେ ଫେଭରାଇଟ୍ ହଁ ଦଉଛି ବା ଦଉଛି ନି କ'ଣ ହଁ ହାତ ପୁରା ନା ହାତ ଅସନା ଲାଗୁଛି ମୋତେ ତୁ ହାତ ଅସନା ହାତ ନଉନୁ ନ ସେ ଖାଲି କହିବ ମୁଁ ତୋରାଣି ପିଇବି ହାତ ବୁଡ଼େଇକି ଖାଇବି ତା ହେଇଗଲାଣି ସବୁ ବର୍ଷା ପକେଇଲାଣି ନମସ୍କାର ସାଙ୍ଗମାନେ ଆଜି ଟିକେ ସକାଳୁ ଖରା ଦେଇଥିଲା ଆଉ ମୁଁ ଟିକେ ଡ୍ରେସ୍ ପତ୍ର ନେଇକି ସବୁ ଶୁଖେଇ ଦେଇଥିଲି ଛାତ ଉପରେ ଖରା ଲାଗୁଛି ଟିକେ ଶୁଖିଯିବ ଡ୍ରେସ୍ ପତ୍ର କିନ୍ତୁ ଆ ସାଙ୍ଗରେ ଏତେ ବ୍ୟସ୍ତ ଥିଲି ମୁଁ ମୋ ଛାତ ଉପରୁ ଗଲା ଆସୁ ମୋର ସବୁ ଡ୍ରେସ୍ ପତ୍ର ବର୍ଷା ହେଇକି ଓଦା ହେଇଗଲାଣି ମୁଁ ବି ଭିତରେ ଘରେ ରହିଲା ମାନେ ଜଣାପଡ଼ୁନି ବାହାରେ ବର୍ଷା ହେଉଛି କି କ'ଣ କିଛି ବି ଜଣାପଡ଼ୁନି ଧନ ଧନ ଡ୍ରେସ୍ ସବୁ ଓଦା ହେଇଗଲା ତୋର ପାଇଁ ଓଦା ହେଲା ତ କ'ଣ କରିବା ବର୍ଷା ଦିନ ମାନେ ଏମିତି ହଇରାଣ ହେବାକୁ ପଡ଼ିବ ତ ସାଙ୍ଗମାନେ ମୁଁ ଏବେ ଆକୁ ଖାଇବାକୁ ଦେଇଦେଲି ତାପରେ ରହ ଟିକେ ରହ ସେ ଖାଲି ଏମିତି ପେଟରେ ବସିବ ଶୋଇବ ତାକୁ ଖାଇବାକୁ ଦେଇଦେଲି ତା ବାବାଙ୍କୁ ଫୋନ୍ କରିଥିଲି ତା ବାବା କହିଲେ ମୋର ଲେଟ୍ ହବ ଆସିଲେ ଖେଳଉଛି ଲେଟ୍ରେ ରୋଷେଇ ଅଧା ପାଖାପାଖି ସରିଲାଣି ଆଉ ରୋଷେଇ କରିବ ଝିଅ ଦେଖ ତାଙ୍କ ବାବା ଯିବେ ବୋଲି ସେ ଛାଡ଼ୁନି ମୋତେ ଚପଲ ପିନ୍ଧା ମୁଁ ଯିବି ଓ ଚପଲ ପିନ୍ଧିବି ବାବାଲୋ କହୁଛି ମୁଁ ବାବାଙ୍କ ସାଥିରେ ଯିବି ମୁଁ ଚପଲ ପିନ୍ଧା ନାଇଁ ଆମେ ଯିବାନି ଆମେ ପଛରେ ଯିବା ବାବା ଆସିଲେ ଆମେ ଯିବା ଜମା ବି ଛାଡ଼ୁନି ନା ବାବାକୁ ଧନ ଆରି ଓ ହଁ ବାବା ଏଇନେ ଆସିବେ ବାବା ଗଲେ ହେରି ଏଇନେ ଆସିବେ ଯେ ଆମେ ଜମା ଛାଡ଼ୁନି ବାବା ଏଇନେ ଆସିବେ ଆରି